सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। क्रिसमस डे पर लोग गिरजाघर में कैलन प्रार्थना। पंचायत प्रतिनिधि के शपथ ग्रहण समारोह शुरू हो गेलन। कैकन जगह पर पंचायत प्रतिनिधि लेलन शपथ। अबले बिहार में 5 गो नव निर्वाचित मुखिया के हो चुकल है हत्या, जेकरा में परमानंद टुड्डू, संजय सिंह, प्रकाश महतो, नीरज कुमार और प्रिय रंजन कुमार शामिल हत। बिहार सरकार कहलक है कि अब पंचायत प्रतिनिधि के ऊपरे हमला होवे पर घटना स्थल पर एसएसपी या एसपी खुद जाता। देश में 15 बच्छर से ऊपरे वालन के कोरोना के टीका नया बच्छर में लगावल जाए। बिहार के मुख्यमंत्री कहलन है कि अभी बिहार में नाइट कर्फ्यू के नौबत न आयल है। राज्य में 10% महंग हो सका है फिर से बिजली। दरोगा भर्ती परीक्षा आज संपन्न हो रहा है। बिहटा के अमराहा गांव स्थित आईडीबीआई एटीएम के जंजीर में बांध के गाड़ी से खींच के ले भागल अपराधी। मादक पदार्थ के खरीद बिक्री लेल क्रिप्टो करेंसी के कैल जाइत है धड़ल्ले से इस्तेमाल। खाद गोदाम से बाहरे निकलल भी न कि वो कागज पर बिक गेल। सासाराम के 2 गो खाद विक्रेता पर मुकदमा ई तरह के दर्ज कैल गेल है। वैशाली में तैनात पुलिस इंस्पेक्टर करोड़ों के मालिक हत, उनका पर पड़ल निगरानी के छापा। जम्मू कश्मीर के शोपिया और पुलवामा में अलगे अलगे मुठभेड़ में 4 गो आतंकी ढेर हो गलन। भारतवंशी जज नार्दरन जोड़ी कोलप्पन के दक्षिण अफ्रीका के सर्वोच्च न्यायालयिक अदालत में पीठ नियुक्त कल गए है। चीन 2040 तक कृत्रिम सूरज बना लेलक। वो सूरज से 7 गुना ताप पैदा करे वाला सफल प्रयोग कर चुकल है। जापान के वैज्ञानिक ऐसन टीवी स्क्रीन बनौलन है जकरा चाट के लोग ले सकत हन स्वाद। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान अपन पार्टी पीटीआई के सभे संगठन के भंग कर दिलन है। गया जिला में एक दिन में भेटैलक कोरोना के 6 गो मरीज, कुल संख्या 9 हो गलक है। गया गांधी मैदान में 100 गो गाड़ी पर बैठ के करीब 500 लोग देखलन सिनेमा। खरखुरा दुर्गा स्थान मोहल्ला में शंकर यादव के 14 बछर के बेटा आकाश के ओकर दोस्त लोग गोली मार दिलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 389, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलन। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में बज़्मे राही के अध्यक्ष गुफरान अशरफी उपस्थित रहलन। और अब कुछ खेल के समाचार। भारत और दक्षिण अफ्रीका के बीच पहला टेस्ट मैच आज से। अंडर 19 एशियाई कप में पाकिस्तान भारत के अंतिम ओवर में 2 विकेट से हरा दिलक। अटल बिहारी वाजपेयी महिला क्रिकेट चैंपियनशिप के खिताब बिहार गोल्डन जीतलक। एशेज के तीसरका टेस्ट आज से ऑस्ट्रेलिया के मेलबोर्न में। हरिहर सुब्रमण्यम स्टेडियम गया में अंडर 17 लइकन के फुटबॉल के मुकाबला आयोजित कैल जे मध्य विद्यालय बोध गया जीतल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 27 दिसंबर से बिगड़ सका है मौसम के मिजाज। 28 और 29 के जहां तहां हो सका है पानी। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।